रंग धरे हो मयारू, मया। पैनहा टाइप के, हाँ। जइसे कान में पहिनथे ना, ये जो रहिस हवय पैनहा टाइप के कान में पहिने वाले। संगवारी हो, अभी हमन आए हन अपन दादी में। ये दे मोर बेटा हे प्रियांशु, ये दे मोर भाई हे राजेश, अउ हमन पूरा रंग गुलाल में पोता गे हवन। अभी दाई ला पूछबो, दाई के ओखर जुबानी में पूछबो कि कई काबर होली मनाथे, है नहीं? तो जानकारी भी होना हे ना संगवारी हो, कोई भी त्योहार मनाबे तो ओखर बारे में जानकारी होना जरूरी हे। अउ हमला पते नहीं होली काबर मनाथे, अउ हम होली मनाबो तो फिर मतलबे का होथे? एखर कारण होली कइसे मनाथे, काबर मनाथे, एखर बारे में जानना जरूरी हे। तो दाई के जो रहिस हे बेटा प्रहलाद, हाँ। ओखर बारे में कुछ कहानी बता तो। वो तो होइका में बइठे हे, अब भगवान ह झोंकत हे भइया, ओमे तो कहाँ वो ह मरही। हाँ, होलिका ह गए अपन सीता राम। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। तो भगवान, वो हा, भक्त प्रहलाद हा होलिका म बइठे रहिथे अउ भगवान विष्णु के तप जप करत रहिथे, है ना? त वो ओखर भक्ति म लीन रहिथे, तभे वो नइ जलिस, है नहीं? त ओही ला बुराई म अच्छाई के जीत, एकरे कारण होली मनाए जाथे संगवारी हो। ये अपन समय म कइसे होली मनात रहा वो, अइसे घर घर जाके रंग गुलाल खेला? हाँ, घर घर जाके रंग गुलाल खेलन, बड़े के लगान, छोटे के लगान, पाँव परन सब। यही आशीर्वाद मिला बेटा। भगवान ह जगन्नाथ म होली खेले हे, तिहाँ गे रहे हैं। उहाँ होली सब खेलिन, तेला देखेन। अउ होलिका दहन ला देखेन, होलिका ह जरिस हे, प्रहलाद ह बइठे रहिस हे, ओला भी हम देखे हन। अब यही तो सब चलत हे अब तो। त नहीं देख, पहिली होली के त्योहार आवय, त घर म का का बनावा? अब कुछ नहीं बनाए हमन, अपन देवता बर बनावन, जेन बनाए तेन। चीला चढ़ाए हन, हमर देवता ह चीला म प्रसन्न होथे। हमर दूल्हा दे, हमर रात म हन। आही हम करत हन। अच्छा, अउ अइसे भजिया बनात रहे हो, है ना? हाँ। पूड़ी बनात रहे हो? पूड़ी, भजिया, जेन बनाना हे, ओला बनान, अपन देवता के पहिली भोग लगा। नहीं, नहीं। नरियर। त पहिली तो जइसे दूसर दूसर घर, मतलब घर परिवार म खाए ल जावय, है नहीं? बेरा बुरजे खात खात, खात खात, अस के आवय, अस के आवय, एक कन रोटी नहीं खाते, परिवार भर। हाँ, हाँ। अब तो सब छूट-छाट हो गए। हाँ, हाँ। ओकर में तो हाँ, तो काहे संगवारी हो, पहिली जब सियान मन रहिन हे, तो पूरा समाज ला, पूरा परिवार ला जोर के रखत रहिन हे। हाँ। अउ एक दूसर के यहाँ त्योहार के दिन खाए बर जात रहिन हे अउ बुलावत भी रहिन हे। हाँ। लेकिन अब वो नहीं रह गए हे। अब जइसे कि भाई भाई हे तो बस अइसे आना जाना अउ एक दूसर सर खाना पीना बस रहिथे संगवारी हो तिहार बार के। अउ पहिली तो हमू मन छोटे छोटे रहन त जावन घर परिवार म, दुरिहा दुरिहा भी जावन, है नहीं? तो अइसे होथे संगवारी हो। तो भगवान कहत हे राधा के रंग म रंगत हो, राधा कहत हे कृष्ण के रंग म रंगत। हो गे, हो गे, हो गे ना, आँखी मत है। हैप्पी होली दाई। हाँ, होली, होली तिहार, होली तिहार। बेटा बोल ना हैप्पी होली। हैप्पी होली, हैप्पी होली। अउ संगवारी हो, ए हमार ना डोकरी दाई के अति आशीर्वाद हे हमार ऊपर। हमेशा ए आशीर्वाद ही देथे दाई हा कि हमेशा आगे बढ़व, बड़े आदमी बनव अउ हमेशा लेकिन अच्छा करव, अइसे करके ये बताथे संगवारी हो। तो एकरे से हमन सीखथन, है नहीं? तो ये हमला अच्छा अच्छा चीज बताथे। घर के सियान के यही तो फायदा हे, अच्छा अच्छा जानकारी देथे, है नहीं? तो आप मन के डोकरी दाई हा अइसने अच्छा अच्छा बताथे कि नहीं, बिल्कुल कमेंट के माध्यम से बताहव। संगवारी हो, अउ मोर डोकरी दाई हा पहिने हवय रुपया। तो अब के मन काबर रुपया नहीं पहिनय अउ पहिली के मन काबर रुपया पहिनत रहिन हे, एकर बारे में थोड़ा चर्चा कर लेथन डोकरी दाई से अपन। दाई, रुपया ला पहिली हर कोई पहिनत रहिन हे, काबर पहिनत रहिन हे एला वो? अइसने तो बनवाना बेटा, अइसने चलय। अब तो सोन हा आइस हे। आगू तो अइसने हे, 9 ठन, नौ ठन रुपया लेगेन तोर दाई बर, तोर दाई, तोर काकी, तोर बड़े अम्मा बर। तो करधन लेगेन, टोना लेगेन, अइसने चलय। दाई, तोर में वो घला रहिस हे का वो, पैनहा टाइप के, हाँ। वो इसे कान में पहिनत हे ना? तेला बेच दी। हाँ। अभी बड़े-बड़े छेदा हो गए। ठीक, ठीक, ठीक। अच्छा, दाई ये बोलत हे कि जइसे हमार बबा हा खेत ले संगवारी हो, तो कुछ पैसा के कमी हो गे रहिस हे, तो दाई के जो रहिस हवय पैना टाइप के कान में पहिने वाले, ओला बेचे रहिस हवय, है ना दाई? ओला काय कहिथे? खिनवा। तो दाई बताथे, जो पैना टाइप के कान में पहिनथे, ओला कहिथे खिनवा। तो काय हे, कुछ कुछ जानकारी भी होना जरूरी हे ना, है कि नहीं? और पहली हर्रैया पहिने दाई, है नहीं? हर्रैया काला कहिथे वो? अच्छा, ये पहिने हे दाई, तेला बोलथे हर्रैया। दे पर बनवरिया। हाँ, ये बनवरिया। तो काहे अब ना ये हर्रैया वर्रैया के चलन नहीं हे संगवारी हो, अब तो आर्टिफिशियल के जमाना आ गे हवय, तो कंगन पहिनथे, है कि नहीं, प्लास्टिक के पहिन लेथे, अउ रंगा चंगा कई प्रकार के तो आए हवय, है नहीं? तो अच्छा लगिस आज अपन डोकरी दाई से बात करे हो तो। आप मन ला मोर दादी के बात कैसे लगिस, बिल्कुल कमेंट के माध्यम से बताओ। झन ला फिर से एक बार होली के बहुत बहुत बधाई, शुभकामना। और आप मन कैसे खेले हो होली, बिल्कुल कमेंट के माध्यम से बताओ। और ये बार के होली तो मस्त रहिस हे हमार, है नहीं? तो जेन भाई मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, ओमन सब्सक्राइब करहो, और वीडियो अच्छा लगही तो ओला लाइक करहो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करहो, ताकि मैं आप मन बर अच्छा से अच्छा वीडियो ला सकूँ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।